संतोष महाराज। वा। म के दिनो महाराजेन, हाव। म को आपणा भा हमारा भजनेन आजो। हाव। ये सामुती 101 रुपया देंगे, धन्यवाद। हाव। भजन काय के? काय? महिषासुर मर्दिनी माता। ए, हाव। हा? ओ भाई, ओ। हजारो विकराळ या। वा, वा। हा। अरे मधुबन मुंदिरी माळ। वा, वा। ए शिवा कर लळ लळ रे लळ। आणि महेश। वा, वा। एना लागी तार गोरिया। आहो। तारे विचाती ब्रह्मांडेरी। हा। ए तुझा किती तारा तोडिया। ए जगत माता, माता। ए सर्वदाता तोडिया। आहा। ए हमारे पावन गादा। तो हमारो विश्वास आहे। राम राम भ्या। वा, वा, वा। एक्सप्रेस गाडी चलेगी। वा रे वा। चितांतरी चलेगी। चलेगी, आची आची गाडी चलेगी महाराज। एके माळेर गाडी न जमण से आंग चलेगी। से आंग चलेगी, आपणच लार रे गे। हमारो काजळ शिरो महाराज के दिनो। के, हा, के दिनो। हमरे के गला पर ठुमका। वा, वा, वा। संत के मेले। हा, वा। हात सात केला चोट्टास, शेवटचा दिवस गोड गोड व्हावा। सेवा भायान जगदंबा याडी ना। वा रे वा। सामकी याडी ना। आजेरो तन। हा। शेन भरभराटीम जावं। जावं। ये सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतानी। वा, वा, वा। नानक्याचे भजन सुरुवात करू। हा, वा। हा, हमारो बंडूजी महाराज, ये हमारे महाराज समुती 51 रुपया देंगे, धन्यवाद। वा, वा। लोबा सिंह आडे, हमारे भांजे समुती 21 रुपया देंगे, धन्यवाद। हमारो भाई उत्तम भाऊ प्रभुजी जाधव, वा। ये हमारे भैया समुती, हा, 21 रुपया देंगे, धन्यवाद। वा, ही जोडी आपणच भजन सामने भेट महाराज। हा। चल जातो करा घर, मग थांबो। बेसो मग बेसो, हमारी नंबर लागच। वा। वा। मांग घोडा मांग रे, हुंडा कमी मांग। ए, मांग घोडा मांग रे, हुंडा कमी मांग। नाम? महादेव। हा, बालचंद भाऊ राठोड, रेवाळ साखरविरा, भिया सामुती 10 रुपया। हा। रमेश भाऊ जाधव, रेवाळ जनुना। हा। ये सामुती 10 रुपया। वा। मांग भिया मांग रे, हुंडा कमी मांग, मांग घोडा मांग रे, हुंडा कमी मांग, भरोसा कोण रे? रे महादेव, आई भरोसा कोण रे? भजन काही केरो। वा, वा। मांग घोडा मांग रे, हुंडा कमी मांग। हे मांग घोडा मांग रे, हुंडा कमी मांग। माई मळो जरा। हे छादळा से कालेरो। माई मळो जरा। हे टोकळे से मातेरो। जमाई। वा। बडे प्रेमेती। महाराज, आ हुंडा पाडा छेनी महाराज। तू हुंडार भजन बोल रे, हुंडा पाडा छेनी। छेनी रे। छेनी। आपण एवढी वात महाराज, राईस प्लेट है बाबा। काही? Rice plate. वा। पहिले वेतडूर कपडा टेलर शिवतो तो। शिडा। आपण रेडीमेड मळरेच। अब कुणचा? वा रे वा। ये माटी सगाई देखे ना। चलो तो। वा रे वा, भेन और भेनोई दोस्त मित्र चले गए। हा। अब सगाई देखे काम छेनी महाराज। काम छेनी। हा, हा। अब सगाई देखणोच लागेनी। अब राईस प्लेट है वो। कुणसो? वा रे वा। अरे। कुमारी अनुजा मुलचंद। हमार कुमारी अनुजा मुलचंद जाधव, ये हमारे छोरी सामुती 51 रुपया देऊन धन्यवाद सर। वा, वा। मांग भिया मांग रा, उंडा कमी मांग, मांग थोडा मांग रा, उंडा कमी मांग। मारो सातोला रे, ए दादा से काले रो, उंडा कमी मारो सातोला रे, ए दादा से माते रो। छोरा वाळो देख मांगे लागो फटफटी। ए हो। आहा। छोरारी संभाल आटी। आहा। उंडा कमी मांग, मांग, उंडा मांग रा, उंडा कमी मांग। तुला जमाई मारो साडो रे। ए साडा ते काले रो। तुला जमाई मारो साडो रे। ए भगोला से बाते रो। मतलब? हा। जमाई मळो तो तोन रा। हा, भगोला से मातेरो। छोरी छोरारी सांभळन आटी, छोरा वाळो मांगे लागो चेन वजी विटी। विटी। छोरा चलो गो। हा। छोरा न भेनोई। वा, वा, चले गे। चले गे। छोरी देखे ना। देखन चलिया। वा, वा। पछा? पसना पसनी करन चलिया। आवगे। वा रे वा। ई पेला जमानेर वात मारा। पेला जमानेरो। हा, छोरा सामूर सात आठ जणा चले गे। चले गे। हा, छोरीन कुकू लगा नाके। लगा नाके। छोरी सामूर 10-15 आवगे। आवगे। छोरीन कुकू लगा नाके। पछे? अब छ क मारो ना नी। अब छेनी काई? अब छेनी। अब कुकरन छ? अब काई छेनी। सगाई देखेन जाणोच लागेनी। छोरी देखेन जाणोच लागेनी। का? हा, हा। अब बस, उच्च होईल। ज्याची होती त्यानंच नेली। कोनी रे? हाव, आपणे सामूर छ महाराज। अच्छा। आपणे सामूर आधे बाप मोकळे कर नाकी छोरी। आधे बाप मोकळे। आधे बाप नीट नीट का दिसू देत बिचारे, आधे बाप। पेला जमानेर बाप, बापेर काळजी वाटत। काळजी वाटत। वा रे वा, मार छोरी वायर आरीच। आवगी रे। मार छोरी सारू छोरा देख। देख। 17 जणांना विचारा। पडला महाराज सरीक। वा रे, हो नाय। 50 रुपया लो, मार छोरी सारू। छोरा देख। छोरा देख। आप बाप निष्काळजी हेगे महाराज। काळजी छेनी। आधे बाप मोकळे हेगे ना मग। हेगे। आप आंगेर पिढी पूर्णच बाप मोकळे करतच। खरंच। वा। पछा। वा। छोरी छोरार वाया वेगो। वेगो। छोरी। वा। घरे आवगी। आवगी। आयेर बा। वा रे वा। पछा। वा, वा। बडे प्रेमेती। वा, वरून नातो। नातो कसो? वा रे वा, पेना जमानेर बोडी, सासून माच की। माच। ससरेन वडारी की। वडारी की। देवरेन नानक्या की। नानक्या की। ढोरूवाळो नानक्या। वा। छेळीवाळो नानक्या। वा। नगारा वजावाळो नानक्या। नानक्या। झालर वजावाळो नानक्या। ई नानक्या। भजन बोलेवाळो नानक्या। काई मान मर्यादो। ई पेना जमानेर मान मर्यादो। आबेरो मान मर्यादो। आब बोडी वळा ल्यानी तू। लानी। बोडी घरेम आवगी। आवगी। सासून के फुफी। फुफी म्हणजे। वर बापेर सगत भेन। आता मान मर्यादो भूल गे। वा, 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 आता भूल गे। पछा? हा, ससरेन फुफा। ससरेन फुफा। वर बापेर सगत भेन। एक मान मर्यादो। हा, वा। देवरेन। वा रे वा, जेठेन भिया। भिया। तार भाई बाटी दिया। दिया। परती इमल पुडी लिया। काई मान मर्यादो। हा, देवरेन। काय के रे? देवरेन बाबा। आ बाबा के भुलगे महाराज, बाबूच के थिएटर, बाबू। मार्केट माटी उभेरो घोटाळा करो, भुजाई हाका। काय? रामराव भ्या। हो। बाबून मेल केला, मग कच्च बाबू। कच्च बाबू। बाबून हेटत दे प्रभु, कतच बाबू, उभे केला तारकन उभेरो। जमानो। वा। बदल गो। हा, वा। नीती बदल गी, बापेम ध्यान। वा, वा, वा। आछो भलो मनक्या। वेगो खलास। खलास वेगो। हा, वा। पछा। वा, वा। बडे प्रेमेती। वा। बाई ना। वा। एक भियान एक प्रकारे छोरा वेगो। वेगो। पछा। वा, वा, वा। छोरा वेगो जना। हा। खुशी कतरी काई? वा रे वा। सासू। वा रे वा, खुशी दादीन। दादीन हरी गाव। वा रे वा, छोरा देखी तार सरीक लांबो लच। लांबो लच। तार सरीको लांबो लच, पण बोडी केवढी लाय करन। या। बोडी एवढी? हा। लांब म्हणत्या? वा रे वा, पण त्या तार सरीक लांबो लच। मार सरीको। हा, 6 महिना चले गे, एक प्रकारे बाल्या वेगो। बाल्या वेगो। वा, बाल्या कवडा पियो महाराज। कवडा बरं? यावडा। वा। जु, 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 जु। आवडा को। आवडा को। घरे जारेन हारिक पण शेती हारिक दादीन। दादीन हारिक चलू। दादीन हारिक। कशेरो? दादी, गमेलाम पाणी लेलदी। लेलदी। मुंड्यांग भगोला मेलदीनी। मेलदीनी। भगोलाम दोई पग नाकलीदी। नाकी। अन पोतेन उंदो सवारलीदी। सवारी। अब कर्म धर्म योगेती सामने डबो पडतो दूर। बाजू पडतो। अब सामने डबो लेन किदी। लेन किदी। पैलवान दोई टांगेर वचकळ, दोई टांगेर मध्ये माहिती। कना वचकळ को? गंगाळे वचकळ को, बालावत छे। पतेन पतो छे। ये सरीको माटी आयो। आयो। मामी। मामी। काय करू तो कला? काय करू? या हांगोळी करायची तुम्ही केला पैलवान। पैलवान हांगोळी करारी। पैलवान कच्च। कच्च। यानी आपण या फिरतो कला कुठे गेले मुख। कत टक्कर कोण कत ना। कारण एक बात पूछू महाराज। कनी? छोरा 30 वर्षेरो। हा। छोरी 25 वर्षेरो। वर्षे। हे तो। हा। जना वाया करो। वा। तमारा औलादेन धक्को अगर लाग जाय तो पण राव राव मत कीजो। लागेवा छेनी। छेनी। करो साधना जीवेरो सदा। भजन काई केरो? करो साधना जीवेरो जतन, तोन जन्म मळो रतन। ए मनक्या, एका एका योनी कोटी कोटी फेरा, अवचित लागे वारा। एक प्रकारे केरच, केरे वासु आयो काई करलो ठिकाणा। हा? केरे वासु आयो काई करलो ठिकाई, भूलगो सारी रे माया लोक माई। जना करी सकत ना जीवेरो जतन, तोन जन्म मळो अनमोल जीवडान लगाल तू कामी, आंग कुण लेवाळ तारवाळ हामी। ए भिया, हा। कोई ना कोई एक प्रकारे एक जण हामी लेवाळो चावच। चावच, चावच। संत के मेरे संत संग धरा। हा, हरी भजन करा। पाठी लागला काळ रे। दात खातो करकरा। अवघेरे माई भोळा लिदो कोनी नाम। ए हा। हा। बोल, बोल। वा, वा। अवघेर माई भोळा लिदो कोनी नाम, मात भेटा देती बदनाम। भाई रे। वेद तन मन धन जीवेरो जतन। जीवडा मळो रतन। करो धन जीवेरो जतन। जन्म मळो रतन। भजन केरो। काय? अवघेर माई भोळा। हा। लिदो कोनी नाम। वा, वा, वा। मतभेद हातेती बदनाम। बदनाम। एकदम डंका वाजाय रे। हाव। सज्जन के संत महात्मा केमेले। केमेले। की बापू, हा। हरीच्या भक्ता बहिणी चिंता दुःख निवारिता। नारायण। नारायण। हाव। साधू संतेरो अनुभव तुलेला। ए हाव। बोल, बोल। ए। वा, वा। ओरे गणेश काई शिकाला। वा, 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 वा। नी मंथन जीवेरो जतन। जन्म मळो रतन। करो साधन जीवेरो जतन। जन्म मळो रतन। गिरधारी। सद्गुरु सेवालाल महाराज की जय।